यूहन्ना का पहला खत बाब पहला आयत 7वीं, उसके बेटे यीशु का खून हमें तमाम गुनाह से पाक करता है। ये है दुआई। पहला यूहन्ना पहला बाब 7 आयत, उसके बेटे यीशु का खून, ये कोई खांसी की मिक्सचर नहीं है, हाँ जी, ये खून है और ये गुनाह को धोता है। उसके बेटे यीशु का खून हमें तमाम गुनाह, थोड़ा सा नहीं, तमाम गुनाह से पाक करता है। तो गुनाहगारों इंसानों को धोने और पाक करने का एक बड़ा प्लान खुदा का था, और यही मैंने उस किताब में लिखा हुआ है, 7000 साला मुकर्रा इंतजाम। गुनाहगार, बदकार, शरीर, गंदे इंसान लिए जाते। अब खुदा ने एक प्रोग्राम बनाया अपने बेटे के वसीला से कि दुनिया को बचाए, बल्कि नए मखलूक बनाए, नए मखलूक बनाए। हर नई खलकत के लिए रॉ मटेरियल चाहिए। आदम को बनाया तो मिट्टी का बुत बना लिया, ये रॉ मटेरियल, उसमें जिंदगी का दाम को जीते जागते जान बन गए। ये एक तरीका है। आदम को पैदा किया, हवा को बनाया, एक और तरीका। आदम की पसली निकाली, वहां गोश्त बना, और फिर उस पसली से औरत बनाई, ये एक और तरीका है। खुदा के पास तरीके खत्म नहीं हो गए। आदम किसी और तरीके से बनाया, अब खुदा तखलीक कर रहा है। आदम को किसी और तरीके से बनाया, हवा को किसी और तरीके से बनाया, आगे सारी दुनिया पड़ी हुई है, उसको किसी और तरीके से बनाया, माँ और बाप के मिलने से। ये एक और तरीका है तखलीक का, पहले कभी नहीं ये हुआ। फिर उसके बाद एक चौथा तरीका आ गया, अपने बेटे को खुदा किस तरह पैदा करता है, ये एक और ही तरीका है, बगैर बाप के, बगैर बाप के। तो देख लीजिए, जहां कहीं भी खुदा ने न्यू क्रिएशन की मुख्तलिफ तरीके इस्तेमाल किए और उसके लिए रॉ मटेरियल इस्तेमाल किया, कोई ना कोई चीज इस्तेमाल हुई। आदम के लिए मिट्टी, औरत के लिए आदम की पसली, इंसानों के लिए माँ बाप के, और मसीह के लिए एक कुंवारी। वही बाप की जरूरत नहीं है। अब खुदा कह रहा है मैं एक और नई मखलूक बनाऊं। दूसरा ग्रंथियों 5 बाब 17 है, जो कोई मसीह में है वो नया मखलूक है। अब खुदा नई मखलूक बना रहा। आगे उस तरह के बनाए, आदम को बनाया, हवा को बनाया, दुनिया को बनाया, बेटे को भी इसी नई मखलूक है, ऐसे पहले ना कभी पहले हुआ ना आगे होगा। अभी तक खुदा फिर ये कह रहा है मैं नई मखलूक बनाऊंगा, जो कोई मसीह में है वो नया मखलूक है। क्या है वो नया मखलूक? क्या है नई पैदाइश? कैसे है? इसके लिए रॉ मटेरियल चाहिए, और इस नई मखलूक के लिए रॉ मटेरियल कहाँ है? वो यहाँ ही पड़ा हुआ है, दुनिया में ही है। वो रॉ मटेरियल क्या है? वो है बदकार, गुनाहगार, गंदे, शराबी इंसान। आदम के लिए रॉ मटेरियल मिट्टी था, हवा के लिए रॉ मटेरियल फसली है। अब नए मखलूक बनने के लिए क्या मादा लेता है? खुदा को मिट्टी ले लेता है, वो ले सकता है। मसीह खुदा जब जुलूस निकाल के वो जा रहे थे यरूशलेम की तरफ, फकीयों फरीसियों ने कहा, ये शागिर्द नारे लगा रहे थे, फकीयों फरीसियों ने कहा इनको बंद कर, ये बड़ा शोर मचा रहे हैं। खुदा ने कहा मैं इनको बंद कर दूं, पत्थर चला उठेंगे, पत्थर चला उठेंगे। और अगर खुदा नए तरीके से चाहे तो क्या वो पत्थरों से नए मखलूक नहीं बना सकता? बना सकता है। उसने आसमान पर एक बड़ा प्रोग्राम बनाया हुआ है पहले का, नया यरूशलेम। अब खाली पड़ा, अब खाली पड़ा हुआ, वहां पर कोई नहीं, मकान बड़े हैं। यूहन्ना 14 बाब आज पहली, तुम्हारा दिल ना घबराए, तुम खुदा पर ईमान रखते हो, मुझ पर भी ईमान रखो। मेरे बाप के घर में बहुत से मकान थे, शागिर्दों को नहीं पता, उन्होंने कभी सुना भी नहीं है कि बाप के घर में आसमान पर मकान है। खुदा ने कभी नहीं कहा था मेरे बाप के घर में मकान। कोई वजह है? शागिर्द घबराए हुए। क्यों घबराए हुए हैं? खुदा ने कहा मैं जा रहा हूँ। खुदा ने कहा मैं बाप के पास जाता। और एक दफा ने कितनी दफा कहा मैं बाप के पास जाता, मैं बाप के पास जाता, मैं बाप के पास जाता। अब शागिर्द सोचते रहे ये हमें छोड़ के चला जाएगा, समझ नहीं आ रही कहाँ जाएगा। तो ये पता लग गया ये जा रहा है कहीं। चलो उनको पता था खुदा को बाप कहता है, लेकिन ये उनको पता लग गया ये छोड़ के जा रहा है, हमारा कुछ भी नहीं बना। हाँ जी, हम क्या करेंगे? इसी के वसीले से हमें रोज रोटी मिलती थी, जहाँ मसीह को दावत मिलती थी वहाँ हम भी खा लेते थे। इसी के वसीले से हमें सारा कुछ रहने की जगह कोई होती थी। अब ये चला जाएगा, हमारा क्या बनेगा? ये सवाल उनके दिल में आ रहे थे। और वो अब मसीह खुदावंद वो कह रहे हैं कि मैं जाता हूँ। वो घबरा गए थे, खुदा ने देखा ये घबरा गए, तो उनके घबराने को, जरा घबराहट को दूर करने के लिए खुदा ने कहा तुम्हारा दिल ना घबराए। अच्छा, साथ कुछ और भी कहा, मेरे बाप के घर में बहुत से मकान है। शागिर्दों को बड़ी खुशी होगी, अच्छा मेरे बाप के घर में बड़े मकान है, वाह। और फिर खुदा ने ये भी कहा और अगर मैं ऊपर जाता हूँ तो तुम्हारे लिए, तुम्हारे
وہ بڑے خوش ہوئے ہوں ہمارے لیے مکان ہے واہ، اگر میں اوپر جاتا ہوں تو میں تمہارے لیے جگہ تیار کروں گا، میں جا کر تمہارے لیے جگہ تیار کروں گا تاکہ جہاں میں ہوں وہاں تم بھی۔ شاگردوں کو بڑی خوشی ہوئی ہوگی، واہ آج تو ایک نئی بات کے پتہ لگا، خدا یسوع اس کے گھر میں بڑے، اس کے باپ کے گھر میں بڑے مکان ہیں اور وہ ہمارے لیے ہیں۔ ان کی میرا خیال ہے ضرور خوش ہوئے ہوں گے، اور پھر تو ان کی جو گھبراہٹ وغیرہ تھی وہ دور ہو گئی ہوگی۔ خدا ان کا بڑا اچھا، لیکن اس میں کیا تھا، ان چھوٹی آیتوں میں ہم تو شاید غور نہیں کرتے، لیکن خداوند کا ایک بہت بڑا پلان ہے۔ سادہ الفاظ ہیں، سادہ الفاظ ہیں، دیکھ لیجئے، ہاں جی، میرے باپ کے گھر میں بہت سے مکان ہیں، اگر نہ ہوتے تو میں تم سے کہہ دیتا، لیکن میں جاتا ہوں تاکہ تمہارے لیے جگہ تیار کروں، اور اگر میں جا کر تمہارے لیے جگہ تیار کروں تو میں آ کر تمہیں پھر اپنے ساتھ لے جاؤں گا تاکہ جہاں میں ہوں وہاں تم بھی ہو۔ سادہ الفاظ ہیں، کوئی اس میں نظر نہیں آتا کوئی مکاشفہ ہے یا کوئی بڑا گہرا بھید خداوند کھول رہے ہیں، پر ان 2-3 آیتوں میں خداوند کا، خدا باپ کا سارا پروگرام بند ہے۔ مسیح خداوند نے سارا کچھ بتا دیا سادہ سے سادہ الفاظ میں۔ میرا کیا پروگرام ہے؟ میرا پروگرام یہ ہے، سنیں آپ، پہلا بھید میرے باپ کے گھر میں مکان ہے، دوسری بات تمہارے لیے ہے، تیسری بات میں بھی جاتا ہوں، میں پھر آ جاؤں، میں پھر آ جاؤں۔ چھوٹا سا فکرہ ہے تو پھر آ کر، چھوٹا سا فکرہ ہے لیکن اس میں کیا بھید ہے، میں پھر آؤں گا۔ ان کو نہیں پتا تھا اس نے آنا ہے، ابھی تو سلیپ پر بھی نہیں چڑھے، ابھی تو سلیپ کے بارے میں باتیں کر رہے ہیں، ہم یروشلم کو جائیں گے، ہمیں پکڑ لیں گے، ابن آدم کو قتل کریں گے وغیرہ۔ ابھی تک انہوں نے نہیں کہا کہ میں پھر آؤں گا، آنے کی بات ہی کوئی نہیں کی۔ اب وہ بتا رہے تو پھر آ کر تم کون ہو؟ دنیا نہیں، دنیا نہیں، شاگرد، مسیح کے پاک کیے ہوئے لوگ، مسیح کے چنے ہوئے لوگ، برگزیدہ لوگ، وہ ہیں تمہیں لینے کے لیے آ جاؤں گا اور پھر تمہیں لے کر اپنے ساتھ چلا جاؤں گا تاکہ جہاں میں ہوں، خداوند کہاں ہے؟ آسمان پر، باپ کے دائیں ہاتھ، اس وقت تو زمین پر تھے، باپ کے دائیں ہاتھ بیٹھے ہیں تاکہ جہاں میں ہوں وہاں تم بھی ہو۔ کلیسیا، یہ شاگرد جو اب زمین پر ہیں، یہ وہاں جائیں گے جہاں مسیح خداوند بیٹھے ہوئے ہیں باپ کے تخت پر۔ یہ کیا پروگرام؟ مسیح خداوند نے سادہ سے سادہ الفاظ میں اپنا ایک پلان ظاہر کر دیا، میں کلیسیا کو لینے کے لیے آؤں گا۔ سو عزیزو، کس طرح سے کلیسیا بنتی ہے؟ جو لوگ پاک کیے جاتے ہیں، یہ ہے را میٹیریل۔ گندے اور گناہ گار بدکار لوگ ملنے مشکل نہیں ہے، ساری دنیا بھری ہوئی ہے، ہاں جی، گناہ گار بدکار لوگوں سے، اب بے شمار، ہر طرف جس طرف دیکھیں وہی آج دوبارہ پھر کہ ساری دنیا شریر کے قبضہ میں ہے۔ اس میں شامل ہوتے ہیں سارے مذہبوں کے لوگ اور سارے جو بھی آدم کی اولاد، جہاں چاہے وہ خدا کو مانتے ہیں نہیں مانتے ہیں، وہ سب اس میں شامل۔ گناہ گار لوگ کیوں؟ اور رسول بتاتا ہے آگے جا کے کہ قصوروں اور گناہوں کے سبب سے مردہ، ساری دنیا مردہ ہے، ہمارے ذکر سارے لوگ چلتے پھرتے ہیں اور گناہوں میں مردہ ہے، مردے پھر رہے ہیں۔ لیکن خدا اپنے کلام میں یہ بتاتا ہے کہ اس کا کچھ اور پروگرام، کہ مردہ لوگ زندگی پائیں، گناہ گار بدکار لوگ اس کے خون سے دھل جائیں، پاک ہو جائیں۔ آگے کچھ اور ہے، پھر آگے پڑھیں گے۔ گرنتھیوں کا خط پہلا باب پہلا آیت 2، یعنی ان کے نام جو مسیح یسوع میں پاک کیے گئے اور مقدس لوگ ہونے کے لیے بلائے گئے۔ اس آیت کے 2 حصے ہیں، ڈیفینیشن میں بتا رہا ہوں۔ آدھی ڈیفینیشن یہ ہے کلیسیا کی کہ یہ کلیسیا ان لوگوں کی جماعت ہے جو مسیح یسوع میں پاک کیے گئے۔ اب دنیا میں دیکھیں تو مشنیں ہی مشنیں نظر آتی، ہم کلام مقدس کے مطابق ڈھونڈ رہے ہیں کہاں ہے کلیسیا، کہاں ہے کلیسیا؟ مسیح خدا نے کہا میں اپنی کلیسیا بناؤں گا، کہاں ہے کلیسیا؟ تو جب ڈھونڈتے ہیں کلیسیا کو تو ملتی ہے مشنیں، ہر طرف مشنیں ہی مشنیں، مختلف نام ہیں، کوئی یو پی ہے، کوئی پینتیکاسٹل ہے، کوئی اے پی ہے، کوئی یووا وٹنس ہے، کوئی سیون ڈے ہے، کوئی اور ہیں، بڑے بے شمار نام ہیں۔ ہم نے ڈھونڈی ہے کلیسیا، وہ کیا چیز ہے، کیسے بنتی ہے؟ ہم نے دیکھ لیا وہ ایک جماعت ہے، اور جماعت ہے ان لوگوں کی جو دھل جائیں مسیح کے خون سے۔ پھر دوسرا ایک اور والا دیکھیں گے، اعمال کی کتاب باب 2 آخری آیت، اعمال 2 باب، اور وہاں پر کلیسیا بنتی ہے اور ایک خاص فارمولہ بتایا گیا ہے۔ اعمال 2 باب آیت 47 اور اس کی آخری آدھی آیت پوری پڑھ لیں گے۔ لکھا ہے خدا کی حمد کرتے اور سب لوگوں کو عزیز تھے، اور جو نجات پاتے تھے ان کو خداوند ہر روز ان میں ملا دیتا تھا،
یہ ان لفظ آیا ہے، یہ پروناؤن ہے، اس کی بجائے انگریزی بائبل میں ناؤن استعمال کیا گیا، اور وہ ناؤن کیا ہے؟ کلیسیا۔ پھر پڑھیں گے اس آیت کو، اور لفظ ان کی جگہ کلیسیا لگائیں گے۔ ہاں جی، جو نجات پاتے تھے ان کو خداوند ہر روز ان میں ملا دیتا تھا۔ یہاں پر ہم کیا دیکھتے ہیں؟ کلیسیا بننی شروع ہو گئی۔ اعمال 2 باب میں جب پاک روح نازل ہوا تو وہاں پر 3000 لوگ ایسے ہیں لکھا وہ کلیسیا میں آ ملے۔ پھر آگے وہاں پر پڑھیں گے اعمال 2 باب، آج پڑھیں گے 38، بلکہ پہلے پڑھیں گے 41 آیت۔ بس جن لوگوں نے اس کا کلام قبول کیا انہوں نے بپتسمہ لیا، اور اسی روز 3000 آدمیوں کے قریب ان میں مل گئے۔ 3000 آدمیوں نے توبہ کی۔ اوپر لکھا ہوا ہے، پطرس کہتا ہے ان سے اوپر والی آیت میں 38 آیت میں، پطرس نے ان سے کہا، انہیں پہلے سوال پڑھ لیں، 37 آیت میں ان کا سوال ہے، جب انہوں نے یہ سنا تو ان کے دلوں پر چوٹ لگی، اور پطرس اور باقی رسولوں سے کہا کہ اے بھائیو ہم کیا کریں؟ ایک سوال ہے۔ یہ وہ لوگ تھے کلام سننے والے پطرس کا جنہوں نے مسیح خداوند کو مصلوب کروایا تھا۔ سارے نہ ہوں گے، پر ان میں وہ لوگ بھی ہیں جو اس مجمع میں شامل تھے جب پلاطس کے سامنے مسیح خداوند حاضر تھے، اور پلاطس بار بار کہہ رہا تھا میں اس میں کوئی قصور نہیں پاتا، میں اس میں کوئی جرم نہیں پاتا، جاؤ اس کو لے جاؤ۔ 3 دفعہ اس نے کہا، اور یہودی کہتے ہیں نہیں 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 نہیں، اس کو مصلوب کر، اس کو مصلوب کر۔ کہتا میں چھوڑ دیتا ہوں، ہر عید کے دن میں کسی نہ کسی کو چھوڑتا ہوں، چلو میں اس کو چھوڑتا ہوں۔ نہیں نہیں، اس کو مصلوب کر، برابا کو چھوڑ دے، اس کو مصلوب کر۔ پلاطس بار بار کہہ رہے اس نے کوئی جرم نہیں کیا، اور وہ کہہ رہے اس کو مصلوب کر۔ ان میں سے چند لوگ جو بڑے جوش سے کہہ رہے تھے اس کو مصلوب کر، آج وہ یہاں پر کھڑے اعمال 2 باب میں، بڑی بھیڑ ہے، ہزاروں کی بھیڑ ہے، اور یروشلم میں ہے، اور مسیح خداوند بھی وہیں مصلوب ہوئے، ان پر مقدمہ چلایا گیا۔ اور کچھ لوگ اس بھیڑ میں بھی موجود ہیں، اور انہوں نے سنا، کیا سنا؟ پطرس کا واعظ، پطرس کا پہلا واعظ، پاک روح سے بھر کر بڑا زبردست واعظ کیا اس نے، بڑی دلیری کے ساتھ کہتا ہے اے اسرائیلیو، آیت 22، یہ باتیں سنو، اے اسرائیلیو یہ باتیں سنو۔ کیا باتیں؟ ایک شخص تھا یسوع ناصری، یہ لکھا ہوا، اے اسرائیلیو یہ باتیں سنو کہ یسوع ناصری ایک شخص تھا، مصلوب ہو گیا، مر گیا، دفن ہو گیا، جی اٹھا، نظر بھی آ رہا ہے۔ تو سارے یروشلم میں بڑی کنفیوژن پھیلی ہوئی ہے، یہ کیا ہو گیا؟ پہلے تو اس کو صلیب پر دیکھتے ہیں، شہرات ہی وہاں پر، وہ یہ 3 صلیبیں ہیں، یہ مجرم ہی ہوں گے، کوئی نہ سب کہ یہ مجرم ہی ہوں گے۔ یہ کہتا ہے یہ درمیان والا ہے نا، یہ نہیں مجرم، یہ تو بڑا اچھا آدمی تھا، اس نے تو بڑے معجزے کیے۔ جتنے دیکھنے والے ہیں سب مختلف خیالات کے ہیں، مسیح کی پہچان نہیں ہے۔ اب پاک روح نازل ہو گیا اعمال 2 باب میں، پھر ان کو سمجھ نہیں آ رہی یہ کیا ہوا ہے۔ تو پطرس روح القدس سے بھر کے اب ایک واعظ کرتا ہے، اور وہ 2 باتیں بتاتا ہے۔ ایک مسیح کی پہچان دلوانا چاہتا ہے، پاک روح نے کہا ان کو بتا دے یسوع ناصری کون ہے۔ دوسرا بتا دے یہ کیا ہو رہا ہے شاگردوں کو جو وہ غیر زبانیں بول رہے ہیں۔ تو پہلی بات وہ بتاتا ہے اے اسرائیلیو یہ باتیں سنو، یسوع ناصری ایک شخص تھا، جیسے تعارف کراتے ہیں، جی ایک تعارف کراتے ہیں، کیا ہے اس کے بارے میں آگے بڑا کچھ آپ پڑھیں، لیکن میں مختصر آگے جانا ہے، مختصر میں یہ کہوں گا جو اس نے کہا۔ کیا کہتا ہے؟ تم نے پکڑ کر اس کو مصلوب کروایا۔ اصلی بات یہ ہے، کہتا ہے وہ تو ایک خدا کا آدمی تھا اور اس نے بڑے معجزے کیے اور نشان اور سب کچھ ثابت ہوا، مگر تم لوگوں نے، ہزاروں لوگ کھڑے، کہتا ہے تم لوگوں نے اس کو پکڑ کر رومیوں کے حوالے کیا تاکہ مصلوب کیا جائے۔ اب ان کو سمجھ آ گئی ہے۔ آخر میں آ کے کہتا ہے، آخری آیت دیکھیں، اس کے بعد کی آخری آیت 36ویں آیت، بس اسرائیل کا سارا گھرانہ یقین جان لے۔ یہ کنکلوژن ہے۔ ہر پاسٹر جب واعظ کرتا ہے تو وہ آخر میں آ کے ایک نتیجہ بتاتا ہے۔ پطرس نے پہلے سارا واعظ کیا، پھر آ کے نتیجہ بتاتا ہے اسرائیل کا سارا گھرانہ یقین جان لے کہ خدا نے اسی یسوع کو، اور نہیں کسی کو، اسی یسوع کو جسے تم نے مصلوب کیا تھا، خداوند بھی کیا اور مسیح بھی کیا۔ کہتا ہے وہی ہے سب کچھ، وہی ہے خداوند، وہی ہے مسیح، وہی ہے اسرائیل کا قدوس، وہی ہے خداوند جس کو تم نے مصلوب کیا۔ یہ ہے اس کا واعظ۔ اب ان میں سے کئیوں کو چوٹ لگ جاتی ہے، اچھا ہم نے تو بڑی غلطی کی، اگر یہی شخص مسیح ہے، ہم مسیح کے انتظار کر رہے تھے، یہی شخص مسیح ہے تو ہم نے اس کو مصلوب کروایا، ہم نے تو بڑی غلطی کی، یہ کیا ہو گیا، ہم تو مسیح کو مصلوب کروانے والے ٹھہر گئے۔
कईयों को समझ आ, लिखा हुआ चोट लगी। दिल पर चोट ऐसे नहीं लगती, कोई बड़ा सदमा हुआ हो, कोई बड़ी खास चीज वाकया हुई हो तो फिर दिल पर चोट लगती है। उनके दिलों पर चोट लग गई। अब वो पूछते हैं पतरस क्या करें, अब तो हमने मसीह को मसलूब करवा दी है, वो वापस आ सकता है, हम तो मसलूब करवा दी है। कहता है तौबा करो। जवाब देखो, कहता है तौबा करो, वो तुम्हें से हर एक अपने गुनाहों की मुआफी के लिए यीशु मसीह के नाम पर बपतिस्मा ले, तो साथ एक और काम हो जाएगा, तुम्हें पाक रूह इनाम में मिल जाएगी। क्योंकि पाक रूह इनाम में काम ये करो, 38 आयत 2 बाब 38 आयत, काम ये करो कि तौबा करो 1 बार, गुनाहों की माफी ले लो 2 बार, तीसरी बात अपने आप ही हो जाएगी, खुदा का पाक रूह तुम्हें मिल जाएगा, मुफ्त मिल जाएगा और इनाम में मिल जाएगा। गुनाहों की माफी क्या होती है? निजात। गुनाहों की माफी क्या होती है? निजात। वहां आए जो आयत हमने पढ़ी थी, इमाम 2 बाब 47वीं आयत, जो निजात पाते थे उनको खुदावंद हर रोज कलीसिया में मिला देता था। यह है फार्मूला, जिस फार्मूले के तहत खुदा पाक रूह जो उतर आया है वो कलीसिया बना रहा। खुदा ने कलीसिया नहीं बनाई, उन्होंने कहा मैं अपनी कलीसिया बनाऊंगा, और वो मसलूब भी हो गए। कोई कलीसिया कोई नहीं बनी, भी नजर ही नहीं आ रही। हाँ एक चीज याद आ रही, एक चीज आ रही, क्या? शागिर्दों की जमात। खुदा ने शागिर्द बनाए थे, तू भी आ जा, तू भी आ जा, पतरस, यूहन्ना, याकूब, मछलियों वाली जगह, मसूल वाली जगह, सब तू भी आ जा, तू भी आ जा। चुन चुन के 12 शागिर्दों का टोला एक बनाया था, वो शागिर्द थे। और लूका 9 बाब 37 आयत में लिखा हुआ है शागिर्दों की जमात। अब ये जमात बन गई है, पहला नाम। कभी कभी मैं सोचा करता था कि पुराने अहदनामे में कलीसिया का नाम नहीं है, कलीसिया का नाम नए अहदनामे में है। आप उर्दू बाइबल पढ़ लें, कोई कलीसिया का नाम नहीं है। तो मैं कहता था कलीसिया का नाम तो नए अहदनामे में आया, ये नई बननी शुरू हो गई है। फिर मैंने देखा इसकी यूनानी क्या है, यूनानी देखा है एक्लेसिया। ये उर्दू का लफ्ज नहीं है एक्लेसिया, ये यूनानी जुबान का लफ्ज है एक्लेसिया। अच्छा जी, यूनानी की बाइबल में देखा एक्लेसिया है, देखा पुराने अहदनामे में एक्लेसिया है। मैं बड़ा हैरान हुआ, कोई पुराने अहदनामे में एक्लेसिया है, ये क्या हो गया? मैं कहता था कलीसिया पुराने अहदनामे में नहीं है, और ये यूनानी की बाइबल ये बताती है कि पुराने अहदनामे में भी 100 दफा तकरीबन 100 दफा एक्लेसिया का लफ्ज आया है। फिर मैं देखा कि इसका तर्जमा क्या क्या हुआ है। इसका तर्जमा जमायत, इसका तर्जमा मजलिस, ये तर्जमा हो गया हुआ है हमारी उर्दू बाइबल में। लफ्ज कलीसिया है। और फिर मुझे समझ आई जो भी सिर्फ इमाम 7 बाब में आके एक लफ्ज इस्तेमाल करता है जो सारी बाइबल में नहीं हुआ, वो है बियाबान की कलीसिया। इमाम 7 बाब, बियाबान की कलीसिया। अच्छा, बियाबान में भी एक कलीसिया थी, हमें नहीं पता हुआ। बियाबान में एक कलीसिया थी बनी इसराइल को, और वो क्या है? नकल। वो क्या है? अब जो कुछ आज हमने सीखना है उधर ध्यान कर लो, जो कुछ आज खुदा चाहता है हमें से उधर ध्यान कर लो। वो सारा पुराना अहदनामा, इतना बड़ा अहदनामा, सारा पुराना हमारी इबरत के लिए भरा हुआ, वो सारा बियाबान की कलीसिया के बारे में है। और साथ कहता है जो उन्होंने नहीं किया, गलत किया, वो तुम ना करो, जो उन्होंने कोई अच्छा काम किया वो करो, उधर से देख लिया करो। तो हमें वहां से बड़ा कुछ सीखना होता है। तो कलीसिया बननी शुरू हुई इमाम 2 बाब में, और वो खुदा यूसुफ ने किसी और के ज़िम्मे काम लगा दिया। किसके ज़िम्मे काम लगाया? पाक रूह के ज़िम्मे। मैं जाता हूँ, मैं जाके भेजूंगा, मैं बाप से कहूंगा बाप जी पाक रूह भेज दो, वो भेज देगा, नाम है मददगार वगैरह वगैरह, और वो आके बड़े काम करेगा। वहां के 7 काम है पाक रूह के। मेरी नई किताब छप रही है आसमानी खजाने, और उसमें एक ये मजमून है पाक रूह क्या काम करता है, 7 जरूरी काम। तो उनमें से एक ये है कलीसिया बनाने का काम। अब कौन कलीसिया बना रहा है? पाक रूह बना रहा है। और उसका फार्मूला क्या है? उसका कोई असूल है, ऐसे बेअसूला नहीं है चल तू भी आ जाओ, तू भी आ जाओ, सारे क्रिश्चियन, सारे कलीसिया है, सारी मिशन है, सारी कलीसिया है। नहीं नहीं, उसका अपना असूल है, उसका अपना तरीका है पाक रूह का कलीसिया बनाने का। और वो क्या है? इमाम 2 बाब 47 आयत, जो निजात पाते थे। देख लें, वहां पर पता नहीं 20,000 लोग थे, हमें नहीं पता कितने थे, जिनमें से अगर 3,000 तौबा करते हैं, 3,000 तौबा करते हैं तो लोग तो बहुत ज्यादा होंगे ना जी, हजारों हजार लोग थे। और उनमें से 3,000 तौबा कर लेते हैं, जैसे कि पतरस ने कहा, और लिखा हुआ है
ये 3000 उनमें मिल गए। ये उन कौन है? ये उन कौन है? ये है इमाल पहला बाब 15 है, पढ़ेंगे। इमाल पहला बाब 15 में लिखा है, और उन्हीं दिनों पतरस भाइयों में जो तखमीनन 120 शख्सों की जमायत थी खड़ा होकर कहने लगा, ये उन कौन है? ये एक जमायत है। कितने आदमियों की? 120 आदमियों की। नाम क्या है? भाइयों की जमायत। अच्छा, ये भाइयों की जमायत जैसे लिखा हुआ है नाम, लोग कहते हैं ये भाई अभी आए हैं। मैंने 1951 में तौबा की, उस वक्त भाइयों का नाम बहुत कम था। फिर मुझे पता लगा भाई है यहाँ पर, है जी। तो पहले भाई भी नहीं कहते थे, ये नई जमातें आई हैं, कोई बाहर से मिशन आई हुई है भाइयों की। तो फिर मैंने कलाम में देखा तो लिखा हुआ है, पहला नाम था जमायत का शागिर्दों की जमायत, लूका 9 बाब 37 आयत, और शागिर्दों की जमायत। हमें पता होना चाहिए पहले 12 थे, फिर 70 बन गए, और फिर और भी थे जो शुरू से मसीह खुदावंद के साथ साथ या इन 12 के साथ साथ रहे। ये 120 हो गए शागिर्दों की जमायत। अब है वो भाइयों की जमायत। आगे देखिए माल की किताब में क्या आ गया है? ईमानदारों की जमायत। माल 4 बाब 32 आयत, वहां पर क्या आ जाता है? और ईमानदारों की जमायत, एक दिल और एक जान थी। क्या नाम है यहाँ पर? ईमानदारों की जमायत। ये कलाम का नक्शा है, यहाँ कोई मिशन का नाम नहीं है। ये कैथोलिक है, सेवन डे है, पेंटिकॉस्टल है, यहोवा विटनेस है, मॉर्मन है, कोई नाम नहीं है। नाम क्या है? शागिर्दों की जमायत। दूसरा नाम भाइयों की जमायत। तीसरा नाम ईमानदारों की जमायत। ये है नाम हमारे। अगरचे हम देखते हैं कलीसिया को बड़ा कुछ कहा गया है, इसको गला भी कहा गया है, इसमें मैं मुख्तसर बयान करूंगा। इसको बदन भी कहा गया है, इसको बीवी भी कहा, मसीह की दुल्हन भी कहा गया है, इसको खेती भी कहा गया है, इसको इमारत भी कहा गया है, इसको और भी बड़े नाम, कलीसिया को बहुत से नाम दिए गए हैं। ये हमारा टॉपिक नहीं है, ये मेरी किताबों में है, उनमें पढ़ सकते हैं। लेकिन ये नाम बड़े फख्र करते हैं जी, कैथोलिक का नाम जी बड़े शुरू से चला आ रहा है, हम बड़ी पुरानी कलीसिया है। कोई कैथोलिक का नाम नहीं। यहाँ शागिर्दों का नाम, शागिर्दों की जमायत, भाइयों की जमायत और ईमानदारों की जमायत। आगे जाके चौथा नाम इनको मिल जाता है मसीही। इमाल 11 बाब। और अंताकिया में सबसे पहले ये लोग शागिर्द मसीही कहलाए। अब ये चौथा नाम है मसीही। मसीही ऐसे नहीं बना जाता। तुम कौन हो जी? क्रिश्चियन है, हम मसीही हैं। क्या करते हैं जी? शराब बेचते हैं। हाँ जी, क्रिश्चियन है जी। तो ये जितने मर्जी ये काम कर लो, है जी, अपने आप को कह दो क्रिश्चियन और काम कर रहे हैं दूसरे शैतान के, तो ये वो चीज़ नहीं है जो मसीह खुदावंद बना रहे थे। मसीह खुदावंद कलीसिया बना रहे थे, मिशनें नहीं बना रहे थे। मुझे नहीं पता आपकी क्या मिशन है, मेरी कोई मिशन नहीं। मैं खुदावंद ने मुझे बोल दिया जा के तौबा की मुनादी कर, मैं आ गया और मैं यहाँ पहुँचा, लाहौर पहुँचा। भाई मुगल साहब ने मुझे पहले बुलाया हुआ था, इनके पास आ गया, तो यहाँ से तौबा की मुनादी शुरू की और एक छोटी सी जमायत बन गई। कौन सी जमात? जिन्होंने तौबा की है, जिन्होंने फिर इनको मैं बताया कि तौबा के बाद बपतिस्मा लेना है, इन्होंने बपतिस्मा ले लिया। ये एक जमात बन गई। कितनों की जमात? तौबा पाकी है वो लोगों की जमात, छोटी सी जमात, पाक लोगों की जमात, बपतिस्मा लेने वालों की जमात। और फिर हम पढ़ते हैं कि खुदा क्या कर रहा है? खुदा गुनाहगार लोगों को लेके उनको अपने बेटे के खून से धो के पाक करके और उनको निजात दे के उनको वो क्या करता है? आने वाले जहन्नम की आग से बचाता है, हमेशा की जिंदगी देता है, उनको अपने बेटे और बेटियां बना लेता है। यूहन्ना पहला बाब 12 और 13 आयत। और उनके नाम पर रखी किताबें याद में लिखे जाते हैं और उनको एक नई और जिंदा उम्मीद देता है कि तुम आसमान पर उठाए जाओगे। अब ये वो लोग हैं जो मसीह के खून से धुल गए और खुदा ने मुझे कहा ये काम कर, मिशन ना कोई बनाओ। तो मैं कोई मिशन नहीं बना रहा। खुदा ने मुझे बोझ दिया है कि ऐसी छोटी छोटी जमातें बनाएं जो पाक लोगों की जमात हो, जो मसीह के खून से धुले हो। ये बड़े बड़े लोग बड़े बड़े ये लेक्चर करते हैं, तकरीरें करते हैं और उनके बड़े बड़े कैथीड्रल हैं, हजारों लोग हैं उनके चर्चेज में, उनमें कोई निजात याफ्ता लोग भी होंगे। पर हमारे लोग ये नहीं समझते कि कौम और कलीसिया दो अलग अलग चीजें हैं। कौम और चीज है। जितने क्रिश्चियन के नाम है अगर मर्दमशुमारी की जाए पाकिस्तान में कितने हैं सारे, वो क्या होगा? ये कौम है जी, ये मसीही कौम है जिनको पंजाबी में ईसाई कहते। अच्छा, तो कलीसिया का कौम कलीसिया नहीं है। कौम में बेशुमार गुनाहगार गंदे बदकार लोग हैं और अपनी मिशनों में भी हैं। पादरियों को पता है ये शराब पीता है और उनकी जमात का मेंबर है। पादरियों को पता है ये रिश्ते गड्ढे पीता है
बाजू को पता है ये नशाबाजी करता है, ये झूठ बोलता है, ये चोरी करता है, सब कुछ पता है, और वो चर्च में आता रहता है, उनके चर्च का मेंबर है। हम वो नहीं बना रहे। खुदा ने जो मुझे बोझ दिया है वो ये है, ऐसी छोटी छोटी जमातें बनाओ। पहली बात जो तौबा करे।